अपना पति देव लागे फोन लगावतिया मोबाइल से आ कहतिया कि राजा जी रउरा से निहोरा बा कि जल्दी परदेश छोड़ के जौन बा गाँव घर में आ जाई, नहीं तो मैं अनाज जौन बा खेते में झड़ जाई। कौने भाव से कहतिया? शीला भाव से। अरे की के मिसी तीसी के अरे हई काटी गेहूं चनावा हो, अरे की के मिसी तीसी के अरे हई काटी गेहूं चनावा हो, आ छोड़ू के तू आ जा लोधियानवा आए सजनावा हो। कोने भाव से कहती है मेरा रू अरुण भैया? अरे की के मिसी तीसी के हूँ काट के हूँ चनावा हो, के मिसी तीसी के हूँ काट के हूँ चनावा हो, छोड़ के तू आ जा लोधियानवा ए सजनावा हो, छोड़ के तू आ जा लोधियानवा ए सजनावा हो। ऐसे सबके चिंता हमरा लागल बा। कौना भाव से मेरा रू कहती है? बोले बा मुँह मटर मसूरी खेसारी, बानी हम अकेल राजा मनु में बिचारी। क्या बात है शिवाजी महाराज में? बोले बा मुँह मटर मसूरी खेसारी, बानी हम अकेल घर में मन में बिचारी।
आर के काटी तीसी गेहूं अरे हई काटी गेहूं चनावा हो आ छोड़ के तू आ